कि नीम पर चढ़ल करैली तमर चाय का करी कि नीम पर चढ़ल करैली तमर चाय का करी चढ़ल करैली तमर चाय का करी। यही से करिया का बहुत मन करता कि बबुल के बहिनी पहले छिना भाई का करी बबल के सब बहनिया बबल के सब बहनिया सबके सब खिलाड़ दी बबल के सब बहनिया सबके सब खिलाड़ दी बबल के सब बहनिया। घर बहिन लोग कैसन हालो अरे गोहिया ऐसन वैसा ए गोहिया ऐसन वैसा एगो सफा बेकार जी कि एगो ही ऐसन वैसन आ एगो सफा बेकार जी आ एगो हमारा भैया साथे बहिनी के साथ साथ इनकर पुआ लोग भी ऐसे हलो लेकिन बेचारा हम गाली तो गा देनी है लेकिन हमरा देखे से अंतिम बाबा लागल कि बबलू जी सीधा हो एक बार समझैली है समझ गए है समझदार आदमी के इशारा काफी है ऐसे ही समझदार रहे के चाहिए बाकी हमने के तो मेन टारगेट गोपाल पर रखे के गोपाल और मनीष जी पर हो गई देखा 1 मिनट आतने में पहुंच जी डेरा के निकली ना हो गए रहे थे अभी का अभी तो शुरुआत है अभी आगे के गाना सुनी बहुत बढ़िया बढ़िया गाना बा चलिए कहे के बाद देखी सार राम के का नाम रहे गोपाल पाहुन जी जब मना करते हैं तो हम चाह के हो गई सेवा खातिर इतने काफी रहे आदमी के बस हार मान जाए के चाहिए हमने के ये चाहते हैं तू तो हम गाइए दे ना ना एकदम हम चाह क्यों खाती सोफा पूरा खाली कर दिया जाओ पाउन खाती हाँ बढ़िया रही भैया गोपाल नाम पे आदमी हार ना माने लो हे हर हो के लो उनके खातिर कहे के बाद गीतिया हम YouTube लागल बा कह देते नहीं ये गीत कोई और के मुँह से सुने ले रही हमने के इंस्टाग्राम पर बहुत वायरल चलत रहे लगन के टाइम रहे से शायद आ जब हम गई तो हमारो मुँह से YouTube पर वायरल चल गई अब बहुत लोग समझलस कि ऐसे ना गावे के चाहिए खुलेआम हम लेकिन जौन गीतिया हम तो कोनो अश्लील गावत नहीं कि पारंपरिक न गावत नहीं कि कुर्सी मंगावनी कुर्सी
मंगौनी तहर पिछवा के नाप के बैठ जाप के कुर्सी मंगौनी तहर पिछवा के नाप के बैठ जाप के ना लगल हतर बाप के बैठ जाप के ना लगल हतर बाप के बैठ जाप के कुर्सी मंगौनी तहर पिछवा के नाप के बैठ जाप के कुर्सी मंगौनी तहर पिछवा के नाप के बैठ जाप के ना लगल हतर बाप के बैठ जाप के ना लगल हतर बाप के बैठ जाप के मेरे अंगने में तुम्हारा क्या काम है अरे जिसकी बीबी ना हो उसका भी बड़ा नाम है जिसकी बीबी ना हो उसका भी बड़ा नाम है स्पेशली हमार मामा खाती है जिसकी बीबी ना हो उसका भी बड़ा नाम है जिसकी बीबी ना हो काहे की अरे सबको अपना समझो सबको अपना समझो बीबी का क्या काम है मेरे अंगने में तुम्हारा क्या काम है मेरे अंगने में नाश्ता के तो मालूम ना लेकिन अंदर में शायद सब खाना पीना के व्यवस्था भइल बा बड़ा रसगुल्ला बा नाश्ता मंगवनी तहर मुहवा के नाप के खाल चाप के नाश्ता मंगवनी तहर मुहवा के नाप के खाल चाप के ना लगल हतर बाप के खाल चाप के ना लगल हतर बाप के खाल चाप के ना ना ए भैया ए पही थोड़ी जाई कि तनी सुनला गोपाल भेड़वा तब जाई हाँ तनी सुनला गोपाल भेड़वा तब जाई हाँ तनी सुनला काहे के बा कि तार बहिनी छिनार घूमे शहर बाजार रखे सै गो यार तनी सुन तार बहिया के लाड़ घूमे शहर बाजार रखे सै गो यार तनी सुनला कि तनी सुनला गोपाल भेड़वा तब जाई हाँ तनी सुनला गोपाल भेड़वा तब जाई हाँ तनी और अगर कान से कमजोर बढ़े तो उनका के सुनाई ना उनका के दिखाइए दे कि तनी ताकला तनी तक दा दे वलिया पंगाल खलपा तनी तक दा दे वलिया पंगाल खलपा तनी ताकला का लिखल बा अरे ए लिखल बा कि भी लिखल बा ए लिखल बा कि भी लिखल बा ए लिखल बा कि भी लिखल बा और आई गोपाल जी खातिर ह कि उनका बहिनी के 16,000 लिखल बा तनी ताकला तनी तक दा देवलिया पोता लिखल बा तनी ताकला तनी तक दा देवलिया पोता लिखल बा तनी ताकला
तनी सुनला गोपाल हितवा तब जइहा तनी सुनला गोपाल हितवा तब जइहा तनी सुनला। तारा दीदिया